सुना ऑर्केस्ट्रा वाली हमारे जान ले गईलू। अच्छा अच्छा। सुना ऑर्केस्ट्रा वाली हमारे जान ले गईलू। सुना ऑर्केस्ट्रा वाली हमारे जान ले गईलू। तोहर लचके लपतरी कमरिया ईमान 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 ले गईलू। एप्पल रिकॉर्डिंग स्टूडियो मुंबई। गले लागेला रसगुल्ला मन करेला चूसे के। लेके बहिया में रानी दिल करेला झूमे के। गले लागेला रसगुल्ला मन करेला चूमे के। लेके बहिया में रानी दिल करेला झूमे के। मर के अखिया से कनखिया मोर जहान ले गईलू। तोहर लचके लपतरी कमरिया ईमान ले गईलू। तोहर लचके लपतरी कमरिया ईमान ले गईलू। म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु गुप्ता। पांडे जी लुटा देले 2000 के नामरिया। यादव जी लेके लाठी देखे गोरे गोरे टेंगरिया। पांडे जी लुटा देले 2000 के नामरिया। यादव जी लेके लाठी देखे गोरे गोरे टेंगरिया। गावे शिवा बोले बतिया एही से सेट हो जैतू। कब टाइम मिले ता करे जा कब मिले आ जैतू। कब टाइम मिले ता करे जा कब मिले आ जैतू। सुना ऑर्केस्ट्रा वाली हमारे जान ले गईलू। सुना ऑर्केस्ट्रा वाली हमारे जान ले गईलू। एप्पल रिकॉर्डिंग स्टूडियो मुंबई।